नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना होली के कबूतर के बारे में, जो कि आज रिलीज हो चुकल बा अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर। अभी जब हम ये खबर बना रहल बानी, करीब 73,000 से ज़्यादा लाइक और 3 लाख से ज़्यादा व्यू शो कर रहल बा। साथ में कमेंट भी 25,000 कंप्लीट हो चुकल बा। जौन गाना बा एक खेसारी जी, अंतरा सिंह, प्रियंका गौले बाड़े। वीडियो में खेसारी जी के साथ ऋतु चौहान बाड़ी। गाने के लिखले अखिलेश कश्यप, म्यूजिक दिले बड़े छोटू रावत, कंपोजर बड़े शुभम तिवारी, वीडियो डायरेक्टर आर्यन देव कैले बड़े और कमाल के वीडियो शूट कैल गए बा। आप सब जाके ई देहाती होली के वीडियो गाना के आनंद ले सकतानी अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर। और ई गाना के लेके ही हम अपना चैनल के कम्युनिटी में वोटिंग करौले बानी। तो जोना में करीब 90% जो दर्शक बाड़े उनका के ई गाना बहुत ज़्यादा पसंद आयल बा। आप सभी भी जाके हमें वोटिंग कर सकतानी और खूब प्यार आशीर्वाद दें हम, और कमेंट में भी बताएं कि आप लोगन के ई वीडियो कैसे लागल। और अभी तक 3 गो गाना रिलीज भेल बा खेसारी जी के होली के। तो तीनों में से कौन गाना सबसे परफेक्ट लगल आप लोगन के कमेंट में बताई। आगे भी बहुत सारा गाना आवे वाला बा। एकरा अलावा आप सबके बता दी कि एगो और गाना रिलीज भइल बा आज अरविंद अकेला कल्लू जी के होली के ही गाना बा। वो गाना हमें काफ़ी ज़्यादा शानदार लगल। आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर ही गाना रिलीज भइल बा। जो ना गाना के नाम बा होली में यूट्यूबर भाभी। जी हाँ, आदि शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर जाके आप लोग ये गाना के देख सकतानी। फुल वीडियो सॉन्ग रिलीज भइल बा। अरविंद अकेला कल्लू और अंतरा सिंह, प्रियंका के साथ ई गाना के गावल गइल बा। बोस रामपुरी जी गाना के लिखले बड़े, श्याम सुंदर म्यूजिक दिले बड़े। गाना के वीडियो में कल्लू जी के साथ अनिशा पांडे जी बाड़ी। गाना के वीडियो डायरेक्टर सुशांत सिंह और कुमार चंदन बाड़े। तो जाके आप लोग देख सकतानी आदि शक्ति फिल्म पर। हमें बहुत ही पसंद आयल, आप लोगन के भी पसंद आई। और खबर ऐसा ही है देखे खातिर भोजपुरी सिनेमा के चैनल के सब्सक्राइब कर ली। खबर पसंद आयल बा तो लाइक कर ली। हम मिलम आप लोगन के नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।